सिफत कि इस मंच पर आए और अपना डायलॉग मारने लगे। जैसे तिरंगा फिल्म का एक डायलॉग था, राजकुमार साहब आए और वो डायलॉग मार रहे हैं। ये तो हमारे पीने वाले पाइप का कमाल था। अगर भूले से कहीं हमारा रुमाल छू लेते तो जलकर राख हो जाते, जानी। तो बोले, भाई, ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ी में जानता तो सुना। तो लीजिए, छत्तीसगढ़ी में सुना रहे हैं वो। सबसे पहले राजकुमार साहब। स्वागत, स्वागत। मोर ठूठी बीड़ी ला छुए त जर गे हे, मोर धोती ला छूते त काय होतिस, सफा बुरबुटा जाते, जर जाते, जाने। इसी डायलॉग को शत्रुघ्न सिन्हा साहब सुना रहे हैं, वो अपने अंदाज में। अरे चुप रहा, मोर ठूठी बीड़ी ला छुए त जर गे हे, मोर धोती ला छूते त काय होतिस, मुड़ी ह अनुपम खेर बन के टाकलू हो जातिस। हाँ। बहुत बढ़िया। इसी डायलॉग को शाहरुख खान साहब सुना रहे हैं। ए, हाँ। अरे, मोर ठूठी बीड़ी ला छुए, हाँ। ए, हाँ, मोर ठूठी बीड़ी ला छुए त जर गे। अरे, मोर धोती ला छूते त का होतिस? ए, चिंगरी बन के डाकते। हाँ। बहुत बढ़िया। उत्पल दत्त साहब, जो पुराने गोलमाल फेम थे, वो अगर बोले तो कैसे बोले? बेटा, मोर ठूठी बीड़ी ला छुए त जर गे हे। ए मोर धोती ला छूते त काय होतिस? ए सफा बुरबुटा जाते, जर जाते।